सतुआ ना सतुआ बन हां बाबू सो तनी आज हम के लिट्टी बना के खिलाएंगे वैसे भी बहुत दिन से ललाई छछाई बन का कि कुछ बनाते नहीं के आगे जब की मोरचा तो होइए नहीं के सुनो तानी जी कहां बनी जी अरे मोर बनी का जी ए माने खाली बोला तब तर बुझाल ना का कहत है कहां बनी तो सुनाइए नहीं के तो मेरे मोर में था ना बिना जा का कहत बोलो चुप रही अभी सुन कहत नहीं मैं कनी से लिट्टी खा के हां जाई जाके बाजार से हरी मिर्च लेके आई हरी मिर्च नहीं खे ना और कुछ ले बा और जो मन करे तो हरी सब्जी में ले ले आधा पाव हौका कहला सतुआ ले ले आ जवाई मंगरल ले ले जवाई मंगरल नहीं का करना बोलला हम आवत नहीं तो खाए के बता जाई ना तो चुपचाप ओई में सरल गल बना दे खाए ना पाए ठीक बा और कुछ याद कर लो फिर बार-बार मत हो गई नहीं के कुछ याद करे के जाई होगा अच्छा ठीक बा लेके आओ एगो तो कह दे के देबो करो ऊपर से ऑन करे आवत नहीं जा अकेले की भोली भाली अरे यार शाम माल होती है चल बो ए ओहो ओए चल कुत्ता वाला सांप का ए मन में पिया कमर में पिया अवन सुता दी कमर में पिया एक्सक्यूज मी अरे रुकी जी ये लीजिए आपका हरा मिर्च टमाटर मिर्चा सब चीज इतना लेट कहां लगाते नहीं हो जी बुझा तर वो खेत कोड़े कोई रही है इतना पावर सामान लेके माना ये दुकान पर रिमोट बका है ऐसे 2 किलोमीटर दुकान बा पैदल जाए के बा पैदल आवे के बा है सामान लेके आजकल तो जानते नहीं दोसर के ओनेरिया भइले बा तो मर दो नहीं हाथ में नहीं फोन माने का हो गइल माने का हो गइल हो अब देख माने का हो गइल का हो गइल है का हो गइल जी दुनिया कितना पापी हो गइल बा निर्वांसा से कोनी को लाज या शरम नहीं अरे का है यार ये सब्जी ने तू का बोले लगे का भइल कौन बात बता अच्छा कही जी का ना कही बुझाता कि दोसर के माई बेटी बहिन होइए नहीं कि सब मेहरारू होइए नहीं कि सब दोसर के एड़ा का छेड़ा चलत सब बताई रहनी मन ह ना एकदम बेकार ब्रेक तो भइल ना अरे अरे का कही जमाना कैसा हो गया केहू के माई बहिन बेटी रोड पे चलत इधर का छेड़ देता रे सब ये तो बहुत गलत बात करे के छेड़ल केकरा के छेड़ल अरे हमारे को सखी आई बिया अच्छा आ रउआ रहते हुए ओकरा के काल में कौन नबिया बने छे कौन छेड़ दियो हमरा गोली में आके कौन डोन बोलत है हम तो कहत है कि खाली हमरा मरद के आ जाए दे जानी हो तो काट के फेंक दी हम टूकी कह दे जानते हो एकदम चले लायक नहीं थे कहां बेटा है वो तो का बिया चलो रोवती है ना चलो जवन नबिया कइले हुई ओकर साथ वो कर अच्छा आज खाली नाम बता दे हमरा के नाम बता दे उनकरा घर में घुस के नाम मार के तब ई महा घटिया हो गइल बा आ मोर तो घटिया होइए गइल बड़ा सन का कर लड़की संग चल लोकल गली चल देखो तो कौन का हो गइल जी ई के हो इहे हमर सखी ये कारण से कि पंडित बांसाई करके छेड़छाड़ दलस एगो त कितना दिन से बियाह में पहला बार हमरा घरे आइला आत ना रलसिया कहतना एकरा शौक रहे कि कहत रहे कि जीजा जी से हमके ना मिलेबे एकर परीक्षा पड़ रहे है अपनी के बियाह में ना आई और वो सब मिले खातिर एकदम छछना रलसिया बेचारी अब आइला तारे कह देले कौन पुत काटना का बेटा बेटी एकरा के परेशान कर देले सब मिल जेते संग माइक्रो को मुंह फाड़ देती हम रोग का मूर्ति खाली खड़ा बनी बैठी हम पानी लेके आवत नहीं हम लेके आओ पता करी अब के जिंदा मत छोड़ लोगा ले आओ अरे बैठिए जी रोग ना हो जी ना कुछ ना लेके आओ ना पानी लेके आओ ना जाना सुनना हमने बहुत बड़ गलती हमने को माफ कर देना तो चलो हम अपने घर से निकल सुन बात सुन मेरा से गलती हो गई माफ कर एक बात तार सखी हुई है हां तू चाहता रो कि तार सखी विधवा हो को ना है वो हमरा पर शौक करी है ओकरे बाद हम जाके जोहर खा के मर जाए तू तो विधवा हो जाए तू चाहता रो तारा चलते तार सखी से हो गए ना प्लीज इज्जत बचा तार घर पर आज के बाद कोबो ना कौनो लड़की के ना छोड़ ठीक बा हां ठीक बा हां मान ठीक बा ए जी चली
ओ अभी ले वो खड़े वाले अरे ना एक से पूछो तो नहीं हम ए कौन है लड़का बताओ तो बताओ ओकर डराइए मत डराइए मत कोई बात ना रहे तो ज्यादा ना कहे का गली के हमरा मरद के कमजोर समझता कमजोर समझ रहे हैं मार दिए तो मर जाई लोग एक मुंका में घर में घुस के मारे मुंकरा के ना ज्यादा हमरा रहते हमरा गली में के केकरा के छेड़ दी अरे डरो मत रे ते चीन खरीद खाली चीन जो याद ना बा कैसन रहल लाम लगान कैसन रहल मोट ताजा कैसन रहल करिया याद ना बा ज्यादा छोड़ सुनो आज से काल ले परसों ले हमार मोबाइल नंबर ले लो ठीक बा हमार मोबाइल नंबर दे दो हां अपन मोबाइल नंबर हमार ले लो आ कबो याद पड़े ओकरा के हमरा के खाली फोन कर दे कहीं देख लियो हमरा के फोन कर दियो अरे डर मत रे हमरा मर्द के बहुत चलेला ओकरा के जियल काट कर लेम जियल ना हमरा याद है ना बैठा के ज्यादा नहीं है यार बात करो ठीक बा हां ठीक बैठ तू बैठ हम जाई रहुआ हां बैठ ना कहत नहीं बैठ पूछियो कबो होई कोनो दिक्कत होई कोनो छेड़ी हम बानी ठीक डेराय के नहीं खे ठीक बा डेराय के नहीं खे तुम्हारा मर्द अच्छा हुआ हां डेराय के नहीं खे ठीक प्रणाम जाई बहुत बहुत अच्छा हुआ जानते रे हम तो भगवान से बहुत मनानी की चाहे तो भगवान के पूजा ना पाठ करनी ऐसा सुंदर मर्द हमरा के मिलन केहू के बहिन ना बेटी के तो ताकेलन ना फुटली नजर से ना ताकेलन का कर किस्मत में ऐसा लड़का मिलल बहुत मतलब बारे तिलक लहलन तो लहलन जानते रे ऐसा मर्द बहुत भाग से मिलेला आज ले पूजा पाठ तो कोनो ना करनी बस इनकरा के पावे खातिर 13 गो सोमारी करनी आ रोज बीएफए के हम पूजा करतनी है केरा के पेड़ सूख जात रहलन लेकिन हम पूजा कइल ना छूटत रहल तब ऐसन भगवान हमरा के दुल्हा देहलन तेहू पूजा पाठ ना कर रहे तो हमरा ना चाहिए रहे तो और काहे कहत अरे रे तोर करम ना करे बरह पे चढ़ जाई ऐसन मर थोड़ा मिल ना जाई ना ना ठीक बा रहे तो अब जाए जब तोर मन हम तो बहुत खुश बानी करा के पाके हां अच्छा बा ठीक बा चलो तानी खइबे ना ना हम खा कर ने फिर अच्छा कभी सुन ठीक बा आई है जाए तो कौन नदी छैला सा कौन रहती भी तो चपाला से मार के उनका मुंह फोड़ ले रहती इनको नंबर ले ली हो आ कोनो जे कुछ बोली तो खाली हमरा मर से एक बार ना तोहर नंबर बा ना उनका नंबर लेके का करम रहे दा थोड़ा से कह दे याद आ जाते चल ठीक बाटे जो संभाल के जल्दी है ठीक बा हां दिक्कत तो कोनो देखिए कोनो होई तो बताइए कौन नदिया फिर छड़ी तो बताइए हमरा के ठीक बा आम बाद में ठीक बा जो नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह हमरा संगे बाड़ी चाहत यादव जी और रोशन जी और एगो नया कलाकार हमनी संगे बाड़ी जिनकर नाम है अनुष्का यादव जी और बहुत अच्छा कलाकार बाड़ी तो हमनी के वीडियो कैसन लागल है जरूर बताई और चाहत यादव के तो खैर जवाबे नहीं खे काहे कि बीआईबी सर के जवाब नहीं खेनी हमरो नहीं बहुत अच्छा कलाकार है या इनकर संगे वीडियो बहुत अच्छा लगता और अनुष्का के काम कैसन लागल है जरूर कमेंट करके बताएं और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के प्यार देम आशीर्वाद देम और कुछ बोलना चाहते और हमनी के वीडियो अगर अच्छा लागल हुई तो प्लीज़ लाइक जरूर करम लोग और कमेंट करके आपन ओपिनियन बताएं लोग कि हमनी के वीडियो कैसन लागल हो और ये वीडियो में और का होके के चाहिए तो प्लीज़ कमेंट में जरूर बताएं लोग अनुष्का कुछ बोलबू नो थैंक्स कहत रही नो थैंक्स ये no thanks बोले। अभी बाद में बोली है ये अभी नया नया बाड़ी बाद में बोले लगी हैं खूब तो ऐसा ही हमने के सामाजिक पारिवारिक वीडियो लेके आने सन जौन पूरा परिवार बैठ के देखत रहे तो चैनल सब्सक्राइब कर दी कहते एक से एक धमाल होखे वाला बा एक से एक वीडियो आवे वाला बा तब तक के बहुत बहुत धन्यवाद लव यू